आ जौन तू कहबो तारे योगिया के पालन हुई बाबूजी। हमार सब अरमान पूरा हो गई बबुआ, लेकिन एगो अभी सपना बाकी बा। देखो तानी उहो पूरा हो लगी बाबूजी ऐसे काहे कहत बाड़ा? तोहार हर एक अरमान पूरा हुई बाबूजी, खाली तोहार आदेश कइला के जरूरी बा। हर सपना तोहार पूरा करेंगे बाबूजी। अरे श्रवण कुमार रहन कि 2 गो पलरा अकेले ढोवत रहन, आ यहाँ तो एगो पलरा ढोवे खातिर तोहार 2 गो बेटा आ 2 गो नाती बाड़न जा। तू टेंशन काहे लेत बाड़ा बाबूजी? हमार बुढ़ापा आ गई आयो बेह पाकोलान के का भरोसा अब चुई की तब चुई। बाबूजी तार अंतिम इच्छा पूरा करे खातिर अगर जान भी देवे के पड़ी तो पीछे ना हटम जा। आ तारा जल्दी बतावे के पड़ी बाबूजी। देर होई बाकी अंधेर ना होई बाबूजी। काहे से कि विद्वान लोग भी कहले बा कार्य धीरे होत है, कार्य धीरे होत अधीर, आ समय पाए तरुअर फले केहू चुते अधीर। हमारे वो अंतिम इच्छा है बा बेटा कि हमारे एगो बेटी लिया तो कर शादी खूब धनी मनी घर हो जाए कि ओकरा हर जिंदगी कोनो दुख ना होए। और ओकरा साथे साथे संजीव के भी शादी हो जाए तो हमार सब बोझा उतर जाए। ई कौन बड़ बात बा बाबूजी? हमनी के दोनों भाई के बीच में एगो छोट बहिन बिया, ओकर शादी इतना बढ़िया घर में करम जा कि ओकर अपन खाई छिपा अपना हाथे ना धोए के पड़ी बाबूजी। और ओकरा खातिर हमनी के दोनों भाई के घर खेत बधार बिछा जाई तो वो कोनो चिंता के बात नहीं थे बाबूजी। रउआ चिंता मत करी बाबूजी, तुम्हारी इच्छा जरूर पूरा होई। हमारी भी स्वर्ग लोक में साक्षी बिया। हाँ बेटा, तोहर माई भी मरे से पहले इहे कहले रही कि हमारा सीला के शादी खूब बढ़िया घर में कर दी हो। के हाँ मुनीर जी आई, बाबूजी घर आई बने। प्रणाम मुनीर जी। प्रणाम मुनीर जी। काल तहर बैल सेठ जी के बगीचा में लौकत रहस, मैं उनकर फुलवारी तो रंग देले बड़स, वही से तहरा के सेठ जी बोलैले बड़। बाकी तो मुनीर जी कान तो हम बैल अपन खूटा पर बांध सांझी घरवाली के खोल के घर ले। बाकी बैल के पगहा तो ना टूटा रहे। सेठ जी नु झूठ बोला तारन। एगो हम तहरा कहे के मतलब इहे नु अभी चल के देख ली मुनीर जी, अगर बैल के पगहा टूटा रही तो में गांठ जरूर पड़ रही। बाकी बैल के पगहा में तो एको गांठ नहीं गया। साहुद खोल के चल गई असन तो ई कौन भारी बात बा?
भुला के चल गइल सन आ अपने से आके बना गइल सन ना। अरे तो कोई बांध देले होई। वाह मुनीब जी वाह, रौरा हाथा में बहल गइल सन आ दोसर के हूँ बांध देलस ना। कानून करे के कहिया से सिखली सरस्वती रे बात। तो बाप अभी इतना लिहाज करेला अते हेतना बोले के सीख गइली से। जाए दी मुनीब जी, ये अभी लड़का में बड़न सा। तहरा से हमारा से सेठ जी से हर जिंदगी निमह गइल। एकरा तो बुझाता कि वकील के दादा भाई बा के जाने कहां से वकालत को के आई बा। मुंह समार के बोला मुनीब, ऊ जमाना खत्म हो गइल जब बड़ा जिलेबी खात रहा सन। बेटा बुद्धिमान आदमी के कबो अच्छा जब सेठ जी बोलैले बड़न तो हम जातनी समझ ले।